होगे बे, दुखी आत्मा के दुकान। एगा कैसे बैठे हस? कुछु नहीं यार, का करूँ समझ नहीं आथे। मोर वीडियो घलो ठीक से नहीं चलत हे। लगत हे जनता मन ला मोर कॉमेडी पसंद नहीं आथे। कुछु अउ करे बर पड़ही। तोला कॉमेडी के अलावा अउ का आथे? का टैलेंट हे तोर ऊपर? अरे टैलेंट तो मत पूछ, मोर अंदर अतका टैलेंट कूट कूट के भरे हे कि सिंगल बॉडी में घलो नहीं हमावत हे। अबे फेंकू चंद, सोच सोच बता। रेपर बनहूँ, रेपर। अबे तोर दिमाग तो ठीक हे भकानंदन, का बोलत हस? का गलत बोले हों बे? आजकल सब करथे, बड़े बड़े चैन ओरमा के, 20-20 ठन अंगूठी पहिन के, अबे झोलंगा कपड़ा पहिन के, यो यो करथे, यो यो। अरे ओला रैप बोलथे, रैप। ढंग से तो बोले आत नहीं हे, बड़ा भारी के रैपर बनी। अरे हाँ भाई, सॉरी, गलती से मिस्टेक होगे। अरे ओकर भारी मेहनत लगथे, समझे? हाँ पता हे यार मोला। चल मैं जात हूँ, मोला भारी तैयारी करना हे रैपर बने के। नींबू कहूँ चाट न रिहिस त उतारा मारे काबर, तारा मारे काबर, चखना ला खाए काबर। वाह भाई, माँ कसम यार, एक नंबर गा, एक तरफा, मजा आ गया यार। सही में? हाँ, एक नंबर गाथस भाई तें। एक नंबर गाथों? हाँ भाई, सुन ना, एक आध ठन अउ गाना गाना अच्छा वाले, लेकिन मुंह से गावे भाई, ठीक है? हाँ भाई। हाँ, चल। जा बेवफा जा, हमें मया नहीं करना। वाह भाई वाह, का दर्द है तोर आवाज में। ये जो दर्द है ना, मोर कान तक पहुंच गया। मतलब मैं स्टार बन जाहूँ, मोर गाना सबला पसंद आवत हे। अबे काबर झूठा तारीफ कर दे बे बेचारा के। अबे साफ बोलो, खुश रहो भाई, मरन दे साले, जान दे, है ना? चल। चल।